नतिया पटना बा पतिया नतिया पटना बा ते बजा होठ चटना बा ते बजा होठ चटना बा पतिया नतिया पटना बा पतिया नतिया पटना कि गाँव हमरा बेचता तू धतारी कि जवन बाटे पसंद दाना दान लेला लामा का कि गोला का बैगन लेला ना नमक कि गोल का इधर है ना रुपेश भैया कौन बैगन लेला हो कवन चाहिए नमक कि गोल का कि गोल का लमका कि गोला का कि गोला कि गोला कि जब बाटे पसंद दाना दान लेला कि आवो जान बैगन लेला अरे आवो जान बैगन लेला कि नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी कि नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी कि जवन बाटे पसंद दाना दान लेला डीजे बैगन लामा का कि गोला का कि गोला कि गोला लामा का कि गोला का कि जवन बाटे पसंद दाना दान लेला कवन चाहे नमक आवो जान बैगन लेला हरि आवो जान बैगन लेला कि नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी नया नया बन के आइल व्यापारी गावे हमरा बेचतारा तू तो तरकारी जब बाटे पसंद दाना दान लेला डीजे बैगन आवो जान बैगन लेला आवो जान बैगन लेला आवो जान बैगन लेला आवो जान बैगन लेला अरे पतिया नतिया पटना बा पतिया नतिया पटना बा ते बजा होठ चटना बा ते बजा होठ चटना बा पतिया नतिया पटना बा पतिया नतिया पटना लमका गोलका की लमका 3 रुपया आ गोलका वो 3 रुपया कहाँ से ले आई रेनार में से लेके आइल बानी फायदा कर फायदा खपला पर धाका धक फायदा करी अच्छा ई पार्टी कैसे गोइठा पर हमरा के कहले से कुलिया में सर हमरा के खैला से हो हमरा के कहले से कुलिया में सर जी एकरा के खैला से होला सर जी हमरा के कहले से कुलिया में सर जी एकरा के खैला से हो हमरा के कहले से कुलिया में सर जी एकरा के खैला से होला सर जी लमका कि गोलका लमका कि जवन भावे पसंद दाना दान लेला डीजे बैगन डीजे हाँ कि जवन भावे पसंद दाना दान लेला
ये बैगन तो पाक गइल बा। हाँ कुछ क्या फट गया है? अच्छा बैनर प्लीज आप लोग बैनर मत फाड़िए भाई। इंद्रेंद्र फिजिकल ट्रेनिंग सेंटर आप लोग उस बैनर को मत फाड़िए। ट्रेनिंग सेंटर वाला बैनर दिल के टुकड़ा बा। खुशबू हाँ खुशबू जा गई है कि जवन बाटे पसंद दाना दान ले ला अब ये जान बैगन ले अब ये जान बैगन ले अब ये जान बैगन ले ला या बंदी आई लबाए पारी जब बाटे पसंद दाना दान ले ला बैगन ले लो कि अब ये जान बैगन ले अब ये जान बैगन ले ला अब ये जान बैगन ले ला अब ये जान बैगन ले ला अब ये